दूसरे दिन सुबह दिन उगता पाण बो बादशाह रे हालो जी और कचेड़ी पूग। कचेड़ी जावते सलामी लीवी और बादशाह देन बोलियो, आओ नवाब वजीर जी, आओ नवाब वजीर साहब। बोलो क्या प्रश्न पूछूं, उत्तर देवो। तो के सा आप जको प्रश्न पूछो बीने मैं उत्तर। अब बादशाह देन बोलियो कि आप में नया वजीर हो, जो बड़ा मायना तो नी पूछूं, पण एक छोटो थाने प्रश्न। पूछो। आ बात बताओ कि भई खुदा रे लड़का किता? अब वो फजूल खां मन में ज्ञान करियो रे बेटो खुदा रे लड़का। भगवान है, मेरे बेटा किता, आ बता। ए देन सा काले और परसों दिन री 9 बजते ही मैं आपने उत्तर। ठीक है, परसों काले काले रो दिन आडो है और परसों रो दिन बधगो तो मैं आपरा पैंकड़। तो आप परसों मने उत्तर दे देजो। ओ सीधो गियो घरे, आगे बाई बे तरह तरह री मिठाइयाँ। क्यों वो भाई नौकरी माथे है, बाई क्यों नी बणावे? बणावे। अब उरमा बढ़िया फर्स्ट क्लास भोजन बणाया, लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खिचड़ी। खिचड़ी। मिश्री का हीरा, फागणिया फलका, बीकानेर रा भुजिया, सुरसर रा बड़ा और बावड़ी रा घेवर, लूणी रा रसगुल्ला, मालवा री लापी न खाए जो कोई दापी। दापी। तरह तरह रा आइटम बणाया। अर वे भोजन बणान तैयार है। किया है। तैयार करिया अर ने वे आवते ही फजूल खां देन बोलियो रे भाई, और बढ़िया अच्छो भोजन कर ले। भोजन कर ले। अर के प्रश्न पूछ्यो, किताबां देख ले तेरे लाद। जई। ओ तो बे किताबां ही किताबां देखे, भोजन करे कुण? हाँ, किताबां में देखे तो बे अल्लाह आपणे भाई के खुदा रे बेटा किता, बे बिंग में लिख्योड़ा। लिख्योड़ा नी। ओ क्यों बेटो वो पानो कुने रेगो? खुदा रे बेटा ठा पड़े नी। अब वो गयो बाई कने, बाई ने जान पूछे, बाई, म्हारे पीछे की तू होशियार है, खुदा रे बेटा किता ठा तने? बाई कियो, भाई, भाई है जड़े बाई है। बाई है। मने तो पतो कोई। मैंने कहता, हाँ, मैंने कहता बेटा कि भाई खुदा रे बेटा कता है। कता है। ओ देन बोलियो, भाई, म्हारी तो मौत आगी। ए मने कोई हीरा भावे न कोई मिठाइयां। बादशाह पूछ्यो, अब मैं उत्तर के देऊं? और खुदा रे कने कुण गियो, कुण जान बैकुंठ में पूछे खुदा रे बेटा? पता है। अपन कन रहे, पड़ोस में, गांव में रहे तो जान पूछो। पूछो। भी तो अपन के ठा। आ बहन देन बोलियो, तू चिंता मत करी। तू सीधो रोट जी में जा बीरबल कने। ए उत्तर है वो बीरबल है। तो अगर रोटी में पाछो आन जी, मूं पहले पूछूं। अब बीरबल ने कहते ठा है कि नी है। ई हमें के ठा पड़े। अब वो पूगो जको बठूं दियो फटकारो, ले लिखत रा हाथा में। और बीरबल आगे कमरा के में बैठो। ओ जावतो ही हेलो। हेलो करियो बीरबल जी, बीरबल जी, बीरबल जी, फट बड़ा बारे आया। बारे आवते ही देख्या, देन बोलियो, ओहो, आओ पधारो नवाब वजीर साहब, पधारो नया वजीर साहब, पधारो। अच्छो मान सम्मान करियो, कुर्सी ढाली बाणिया। नया वजीर साहब रो चेहरो इतो गयोड़ो नैनो मुंडो। अरे वजीर साहब, आज चेहरा माथी उदासी। के बीरबल जी, एक बात रो आपने जवाब देणो पड़ी। खुदा रे बेटा किता? बीरबल हंसियो। हंसन देन बोलियो, रे नया वजीर साहब, मने तो खुद नी पतो। के भले बिनो मुंह उतर। ओ देन बोलियो, बीरबल जी, आपने पतो नी है, जण म्हारी तो मौत है। बादशाह हेरी दिन उगता पाण उली में घान पिलाई दई, तोप रे मुंडे देन उड़ाई दई, कोलिया हाथी रे पग रे बांध मने तोड़ाई। क्यों मेरे तो हम दिन मान भविष्य। मने उत्तर लादे नी और मने दौड़ी आप तक और आपने उत्तर नी है ना। नी है जण पछे उत्तर होदा। बीरबल देन बोलियो कि मेरे ही काम दूजो ही चले, मैं खुद को जाणू नी, मेरे तो काम दूजे ही चलावे। ओ फजूल खां देन बोलियो, और थारे बड़े धणी कुण है? थाऊं बढ़कर भले ही है कोई बुद्धिजीवी? के एक बूढ़ी डोकरी है, 120 बर री। जिता बादशाह प्रश्न पूछे, बे उत्तर सब बा डोकरी। मेरे तो बेड़ा पार ही बाई करे। पण 2 रुपया मने बीने देणा पड़े है। अर फजूल खां देन बोलियो, रे बीरबल थारा पग पकड़ूं और पया लागी जिता मैं देऊं, पण डोकरी ने थे जान पूछो कि खुदा रे बेटा कता है। तो बीरबल तो बुद्धिजीवी हो, किने पूछे? बीरबल कियो, आप हट बाओ और 2 मिनट बैठो जित मैं जान डोकरी मिलन। तो के नहीं सा, मैं हाथ हालूं। तो के हाँ, हाथ हालिए तो है मुंदी बात ही। बतावे कोनी। बा तो एक संपर्क ही मारूजे। दूजो हाथे कोई पग देवे तो बा बोले ही नी। डोकरी मून झेल बैठ जा। ओ कियो, आपां ने तो उतरू मतलब है, जण थे जाओ पूछियो। डोकरी नी आवे तो नोरा थोरा करनी पूछ लियो। अब वो बीरबल बाजार में जा राउंड काट न पाछो। पाछो आर बैठ गयो। फजूल खान देन बोलियो कि बोलो बीरबल जी, बोलो, क्यों नी बोलो? अरे हूँ, चेहरा माथे उदासी क्यों आपरे? बीरबल देन बोलियो, रे नया वजीर फजूल खां, अब डोकरी रो हबाव रेगो आकरो। आकरो। अर मने आपरो आवे होच। होच। ओ कियो रे मारो होच आवे केंगो? तो डोकरी है खतरनाक। अब वा डोकरी कवे के उतर तो मैं देऊं, पण रिप्या लेऊं मैं 5000। 5000 बिना बात ही बताऊं नी। बीरबल कियो के अजे आपरे पहली तिणकाई आई नी, अजे दिन हुया दो। दो दिन में आप 5000 कठूं लाओ? ओ कियो बेटो रिप्या दिया, जान तो बचे। रिप्या नी वे खजाना भरियोड़ा पड़िया। बाई ने कह परान आपां रिप्या बाई कनूं कढावां। बाई कनूं कढावां। बादशाह प्रश्न पूछणी हो, बाई कनूं रिप्या आपे लावां। हाँ। ओ देन बोलियो, बीरबल जी आप यूं करो, डोकरी ने कह परान मने उतर दिराजो, रिप्या मैं हमार लियो। तो भाई रिप्या लाओ तो उतर मैं बता आई। डोकरी ने पूछ लेवां। फटाफट जान कियो भाई, अर 5000 में मारी जान बचे। बचे, नौकरी कायम रे। तो रिप्या हूँ ढिगला लागोड़ा पड़िया। पांच रा 10 ले जा। तो नी, पांच ही मंगे। अब बळद गाड़ी माथे बे रिप्या 5000 घाल और बठूं दियो फटकारो सीधा सीधा बठे बीरबल घरे। 5000 रुपया ले जान देन बोलियो के ले भाई बीरबल, चाल आपां बीरे डोकरी रे घरे रुपया खाली। तो के डोकरी रे घरे रुपया खाली आपां करां। तो डोकरी बा दिन रा रुपया को रे ले। रुपया तो सिर्फ मारे कनूं ही लेवे। दूजा ने रुपया बे देता देखे कोई नी। रुपया अठे खाली कर दो और उत्तर मैं पूछ न हमार। 5000 में रुपया खाली कर दिया। बे चांदी आला, इजे शाही, विजय शाही, अकबर शाही, बे अलग अलग मोहरां होती। बीरबल बाजार में फिरन आयो पाछो। जण वो फजूल खां देन बोलियो, बोलो बीरबल जी, काई कियो डोकरी? तो सा खुदा रे बेटा है चार। चार आंगली ऊंची करी। तो खुदा रे बेटा चार है। चार रो नाम लेता पाण देन बोलियो, बोलो, भले कोई जवाब पूछ्यो तो हाथों हाथ हमें पूछ लूं डोकरी ने। पछे भले बतावाला कोनी। तो के नी, मने तो पूछो, खुदा रे बेटा किता? ओ तो ले लिखती रिया हाथ में। ठोकी होकर जको सीधो बहन रे कने। बाई then बोली रे, ले भाई मिठाई अर हीरो जीम ले, देसी घी रो। ओ देन बोली, पहली अगर बादशाह ने उत्तर दे और इनाम लाऊं पछे मैं रोटी। बादशाह भर नींद में हूतो दिन रा। बादशाह भरी नींद में हूतो, नींद लेवे और वो जावतो ही कियो, बादशाह जीव की अम्बा, पावन छोटी खुदा, छोटा परमेश्वर, और मेरी सलामी लीजिए और मने उत्तर लाद। अब बेटो वो हाव झूठी बात कहवे। बादशाह कियो रे बीरबल टेम हूँ जगावतो, अर ओ बड़ो धड़ी धकेल टेम देखे न कोई बिना टेम देखे। अब उन टेम रे में देन बोलियो, बोलो के उत्तर ला दो? के बादशाह ने देन बोलियो के खुदा रे चार आंगली ऊंची करी के चार पुत्र है। खुदा के चार बेटा है। चार बेटा रो नाम लेता पाण बादशाह देन बोलियो, वाह रे नया वजीर साहब, वाह नया वजीर साहब। और उत्तर बिल्कुल आपने सही, इनाम आपको अलग मिलेगा, पण आ बताओ कि चारां मूं कितना जिंदा है और कितना खत्म है। नया वजीर साहब रो बळ बाको फाट, बाको फाटो बगार लो घी तेल रे भाव। रापा मूं पाणी पड़नो स्टार्ट। रापा जातरी गुद्दी हूँ 3-3 किलोमीटर लारे। नया वजीर जी कियो रे घोड़ा री मारो घर गयो और पहलियो कुतियो तो कादा में बैठ। यो, वो तो धड़ी मांगे। अरे बड़ो के खुदा रे लड़का चार पण चारां मूं मरिया किता नाम है? चारां रा नाम क्या? तो आ बताओ नया वजीर साहब, चारां रा क्या नाम है? जिंदा किता है? नाम बताओ। ओ देन बोलियो जणा हालां पाछा बीरबल कने। ये तो कुण बतावे? ओ के सा हमार हाथों हाथ मैं पाछो, दूसरे दिन आपने उत्तर दूं। ओ बठूं दियो फटकारो। अर पाछो बाई कने, बाई कियो रे भोजन तो जीम ले, अर भोजन के जीमां, भळे बे तो भळे पूछ लियो। तो के कहो के खुदा रे लड़का चार तो खरा है, पण चारां रा नाम किता? नांव क्या क्या है? नांव बताओ। तो जण जा 5000 रुपया दियोड़ा हमें बीरबल आपे बताए। ओ सीधो और सीधो बठे कमरे गियो, बीरबल आगे हूतो। जावतो ही देन बोलियो, बीरबल जी। थे बीरबल बोले, हुकम बोलो नया वजीर जी। के सा खुदा रा लड़का कीकर बादशाह नी मानियो? तो मान लियो। लड़का तो चार पक्का है, पण आ बताओ कि चारां नांव क्या है? तो नांव तो मने ही ठा कोनी। बूढ़ किने पूछूं जण ठा पड़ी। तो पूछ न आओ फटाफट। बीरबल फिरन आयो, पाछो मुंडो उतारन बठे बैठ। नयो वजीर देन बोलियो, रे बीरबल जी, चेहरा माथे उदासी क्यों? तो उदासी कीने, बठे डोकरी खतरनाक। के हुयो? डोकरी रुपया मांगे 10,000। डोकरी के 10,000 बिना नांव ही बताऊं। ओ फजूल खां कियो रे, हमें आपणी मौत। ताक आपणे 10,000 रुपया, पांच पहले दे दिया, 10 हमें मांगे। जण खजानो तो कासो खाली। बीरबल कियो भाई मने होच आवे, देख लो थारे हमज में आवे ज्यूं करो। ओ नाटो नाटो गियो बाई कने। बाई ने जान देन बोलियो, बाई, बावड़ो बीरबल आपण जेड़ो, बे तो हमजी। और बठे डोकरी खतरनाक। अब के चारां रा नांव तो मैं बताऊं, पण मैं नांव 10,000 रुपया लेऊं। बाई then बोलियो, रुपया में होच मत करजे, मरजे मती तू। ए रुपया ले जा खजाना मूं, 10,000 दिया और नौकरी थारी परमानेंट पक्की हो जाई। और 10,000 रुपया लान बीरबल रे खजाने में नाख्या। बीरबल अठी उठी बारे में फिरन आयो पाछो। फजूल खान देन बोलियो, बोलो, के डोकरी नांव बताया? के खुदा रा लड़का चार है और चारां रा ए नांव है कि दीन, ईमान, मुतलब और जान। ये चार लड़का है। और भी पूछियो हुवे तो मैं हाथों हाथ पूछ ले, जको बा डोकरी बतावे, पछे बाद में बा भळे दोबारा नहीं बतावे। के नी मने तो पूछियो। तो जा भाई, इमें फर्क हो। अगर फर्क हो जावे तो 15 तू 30 दूणा पूठा ले। अब तू बीरबल दियो फटका, वो भाई फजूल खां ठोक्यो फटकारो। ले लिखत रा हाथां में और बाई कियो रे रोटी तो जीम ले। तो के नी, पहली अगर उत्तर देऊं और प्रश्न और उत्तर देऊं, उत्तर देते ही इनाम लेन आऊं। अब वो सीधो गियो बादशाह कने। भले नींद में बादशाह ने जगाई, दिन की टेम में। जावते कियो बादशाह, जीव की अम्मा, छोटी परमेश्वर, छोटी खुदा, मेरी सलामी लीजिए और 17 नंबर किताब में मने उत्तर ला दे। मत करो। तो 17 नंबर की किताब, मेरे कने बड़ी बड़ी कानूनी किताबां है। बादशाह कियो बेटो, टेम देखे को, दिन की टेम। और ओ तो कहे कि मेरे कने किताब लाद गई। तो बोलो, के नाम है खुदा रे बेटा रा? हमें कहो कि नहीं? तो के बेटा का नाम है एक नो दीन। तो के दीन। अब उण टेम रे मांई बादशाह देन बोलियो कि चारां रा क्या नाम है? अब फजूल खां बोले कि दीन, दीन, ईमान, ईमान, मुतलब और जान, जान। ये चारां रा नाम है। और बादशाह हुआ राजी। बादशाह देन बोलियो, वाह भाई फजूल खान, वाह रे फजूल खान, वाह भाई नया वजीर साहब। उत्तर बिल्कुल एकदम आपने सही दे दियो। उत्तर में कोई कमी कोनी। आपरो इनाम है वो अलग मिली, तिनका आपरी अलग है, पण आप आ बताओ कि चारां मूं किता जिंदा है, किता खत्म? एक 1 किलो लिया। तो कि चारां मूं किता खत्म है और किता जिंदा है। बा बात करता पाण भळे इन्हों तो बाको पाट। फजूल खां कियो और कोई खर्च करी, करी के? किता जीवता न किता मरिया, कुण खुदा रे कने गियो? के ठा है कुण जीवता न कुण मरिया? और दिन में से काले और आपने उत्तर 9 बजते ही मैं दे। गियो पाछो, भाई कियो रे भाई भोजन जीम ले के किंग जीम ले, वे तो ऊंचो पहाड़ हुई। भोजन जीमा बीरबल ने तो 4 महीनों, 4 दिनों, 5 दिनों, 10 दिनों बे प्रश्न पूछता। मने तो कोई 1 मिनट ही बेवण को दे नी। वो प्रश्न पूरो नी वे बिण पहले दे पूछ के भोजन जीमा। भाई विचार करियो बेटो, जणा तो भाई करना हरू कर दिया। तो हमें के पूछ्यो कि किता मरिया न किता जीवता। जण भाई कियो यूं करे, तू जा सीधी बीरबल कने। रुपया 15,000 दियोड़ा है। नोरा को बता, 15,000 रुपया दियोड़ा, बिन कह बोल बता किता मरिया न किता जीवता है। बी डोकरी ने पूछ। ओ सीधो ले बे लिखतरिया हाथां में अर दौड़ियो, दियो फटकारो सीधो बीरबल कने। बीरबल कमरा में बैठो। और जावते ही हांप हुयोड़ो। बीरबल कियो, हो आओ नवाब वजीर साहब, क्यों पाछा एकदम घणा आया बेगा? के बादशाह नी मानियो, चारां नांव पसंद नी है। के नांव तो बराबर है, नांव में कोई फर्क नहीं है, पण बादशाह पूछे किता मरिया अर किता जीवंदा है। बीरबल देन बोलियो, मैं तो खुद ही थारे जेड़ो, अब बा डोकरी बता सके। तो जण पूछो डोकरी ने, अटके फटाफट 15,000 रुपया दियोड़ा ने बताओ कि भाई किता मरिया ने किता जीवता। आ सीधो उठूं बीरबल बाजार में फिर फिरान आयो पाछो। पाछो आन चुपचाप बैठ। फजूल क्या कियो बेटो, बोलो बोलो बैठो जो डोकरी भरे रुपया के गिरे। फजूल खां देन बोलियो, रे बीरबल, बोल तो खरी, बात काई? बीरबल बोले नी। तो ये बात तो बता। तो के उन्ने कही है भाई, मने थारो होच आवे। थारे अजे पहली तिनका आई नी और ओ थारे ऊपरा तली बात पूछे और मने होच आवे 15,000 जाता रिया। अब बेटी डोकरी की खतरनाक है, रुपया लूं 15,000। उतर देऊं, बिना 15,000 रुपया देवे तो। फजूल खां कियो, जणा मैं तो जाऊं पाछो। बे फटाफट चपला पैर लिया, लिखतरा करे 61, 62, 63, 64, 65 माथे बे चपला बाजे फटाफट, फटाफट। अब बीख टूटण होगी, क्यों वो भय बढ़ गो के अपन मारी, बादशाह खत्म कर दे। कोई हाळा रो गनो है न कोई बहनोई रो है। ओ बाई कने गियो, बाई रो पकड़ गळो डाडणो स्टार्ट। बाई कियो, रे रोवे क्यों? आज तू, मैं बादशाह री हुरमा हूँ और मेरो भाई है, और तू कूके? तो के हम भाई है, बाई है, हगळा ही भेळा ही जा। हमें मने बाई एक उत्तर बता, बादशाह तो मने पूछतो उत्तर और मैं थने पूछूं। एड़ो मने उत्तर बता कि मरीजे होरो क्यों? एक तो महल माथूं पड़न मरूं, बेरा में पड़ जाऊं, के करूं? अरे तू एक ही भाई है, तू क्यों मरे? तो बादशाह मने पूछियो कि किता बे मरिया न किता जीवता। बीरबल आगे बात करी जण बापड़ो बीरबल कीं जाणे कोनी। डोकरी की खतरनाक। बा डोकरी रुपया मांगे 15,000। अब बे 15,000 किंग घर गा? लाऊं कितों लाऊं? लाऊं कितों? जण कियो मरी मती। खजानो भरियोड़ो पड़ियो। बादशाह ने पतो। 15,000 भल दे जा। अरे पाछा आप ही खजानो भरीजतो रहे। ओ बाई रा पग पकड़ के, बाई तो ही म्हारी जान तो बचाई। तो रुपया ले जा 15,000, उत्तर पूछिया जे टेम माथे उत्तर देन पूठो टेम माथे घरे आन रोटी जीम ले, 2 दिन या भूखा मरे। ओ बे 15,000 ले परान बीरबल खजाना में नाख दिया। बीरबल अठी उठी बारे में फिरन आयो पाछो। पाछो आवता पाण देन बोलियो के भाई खुदा रे दो लड़का खत्म होगा, और दो लड़का जिंदा है। दोयां रा नाम कि दीन और ईमान तो खत्म होगा और मुतलब और जान संसार में मौजूद है। अगर नी माने तो पाछा आन मेरे कनूं दूणा रुपया ले जाइयो। ओ फजूल खां ऊभो जठूं बीर। सीधो सीधो बादशाह रे कचेड़ी जावे, बादशाह पलका नींद रे में सूता। ओ तो जावते ही हेलो। बादशाह जीव की अम्बा छोटी पवन छोटी खुदा और मेरी सलामी लीजिए। बादशाह कियो रे बेटो, आ सलामी आखिरी है। बादशाह देन बोलियो, आओ नवाब वजीर साहब। तो के हमने कही है 35 नंबर की किताब में, किताब 35 नंबर पानो पेज माथे मने उत्तर लाद। बादशाह कियो चलो ठीक है, पेज माथे लादूं जो कोई बढ़िया। क्या उत्तर क्या है? किता जिंदा न किता मरिया? के सा दीन और ईमान तो खत्म और मुतलब और जान है। तो संसार रे में दीन ईमान तो कम है और मुतलब बिना बात नी और जान माथे तो शरीर चाले। बादशाह कान पकड़ियो, जा भाई नवाब वजीर साहब, और आपको इनाम अलग मिलेला और आपरी तिनखा अलग वेला। ए बातां करी जिते तो फजूल खां ले लिखतरा हाथां में ठोकी होकड़ 12.5। जावतां तरतरिया बाजे। 80 री स्पीड दौड़े। बादशाह कियो रे बेटो इने हुयो की? आपां इनाम री बात करां नी तो दौड़ गो। अब टेलीफोन करियो बीरबल। बीरबल देन बोलियो, बादशाह, और मेरी सलामी लीजिए। अजे 5 दिन ही आपने नया वजीर राख्या ने। अगर वो 1 महीनो रियो तो खजाना में पूरा खाली। बादशाह कियो रे बीरबल, क्या बात है? तो बात उणने कही है, उत्तर है जको प्रश्न पूछिया, उत्तर टोटल मैंने दिया है। आपरे हाळो जी कने कोई उत्तर कोई नहीं। और आपरे खजाना में 30,000 मेरे खजाना में रुपया पूगा है। आप ऐसा प्रश्न पूछता रहियो और मैं आपरे खजाना में रुपया सब बारे है जको पूरा कांच है। और बादशाह ने बा रीस। बादशाह कियो रे बेटो, रोजीना के आज 17 नंबर की किताब में मिलियो उत्तर, आज 10 नंबर की किताब में, आज 30 नंबर की किताब में। अरे बेटो, ओ ई कोई झूठ है। अरे झूठ न झूठ रा बिचिया मेल दिया। अब उण टेम रे मांई देन बोलियो, रे बीरबाळ, तो ही मने थे न्याल कर, जल्दी हूँ चेतायो तो खरी। और हलकारां ने मेलिया, जाओ भाई फटाफट जाओ, बिने पकड़ फजूल खान मेरे कने लेन आओ। बिने जवाब पूछां तो कि भाई उत्तर दिया और बे रिपिया कठे। अड़ने वो फजूल खां गियो बाई कने जावतो ही देन बोलियो, भाई अब मने भोजन पुरस दे। तो भोजन हमें पुरस, हमें मिठाई जीमूं। तो आज थने की पूछ्यो, पूछण ढूका बिणूं पहली मैं तो ले लिखत रा हाथां में 12.5। मैं वो तो कहनो बोरियो। अब भोजन जिमावे बाई, और भाई जीमणियो जणे के कमी रेवे। अब भाई जीमे, 2-3 दिन भूखो रियोड़ो, दे दे खलखली, दे दे फंफेड़ी, और दे दे धूणी, हिरक हिरक पाछा, गुड़ गुड़ आडा। जीमणा स्टार्ट हुया, अड़नू बादशाह रे बे आगे कामदार राख्योड़ा लियोड़ी बेंत री छड़ियां, अर कने बे बंदूकां। आवता देख्या न भाई कियो, बाई जी, हमें म्हारी मौत। आएगी, लारे आ गया दुष्ट। ए आ गया पकड़निया, अर बादशाह रो है ऑर्डर, हमें मेरा पैंकड़ बोला। बाई then बोली, तू चिंता ना करी। तेरे को बोलावण दो। तो के थने मैं मरण दूं कोई। मेरो भाई इकलौतो, थने मारणियो कुण? तो बादशाह को मैं जल्दबाजी में दौड़ियो, बिण कारण मने बादशाह खत्म करी। तो मैं तेरे साथ हालूं, थने के मारी बादशाह। अब उण टेम रे मांई में पूगा जको बादशाह रे बे जको हलकारा आवता ही देन लियो, फजूल खां आपरे हथकड़ियां हाथां में बीड़नी और बादशाह रो ऑर्डर है ना आपने बठे पेश करणा। और मां देन बोलिए के वो मर्डर करियो, क्योंकि इने हाथ रे में हथकड़ी पहराओ, मैं चालूं साथ में और मेरे भाई मैं बादशाह रे आगे पेश करूं। ए भी तू यार रवाने। रवाने हुआ बादशाह री कचेड़ी जावे, आगे बादशाह रीस में धुमझाळ हुयोड़ो, आंख लाल बूंद हुयोड़ी, परभातियो तारो जगे ज्यूं बा आंख जगे है। के वो फजूल खां हामी देखियो। देखते ही बी बाई रे लार लार लुके। ओ देखियो रे बेटो बादशाह आ कोई रीस, इतनी तेज रीस क्यों करी? और उण टेम रे मांई उरमा जावते ही देन बोलिए, रे बादशाह, बीरबल ने 4 दिनों म्यानो पूछतो, 5 दिनों पूछतो, यार मेरो भाई नौकरी के लागो है, आपने मेरो भाई हावे कोई नी। और रोजीना मतलब प्रश्न आप पूछो भाई ने, कदी रोटी जिमदी नी। और जेड़ा प्रश्न पूछ्या, जेड़ा वो आपरी किताब में उत्तर दिया। बादशाह देन बोलियो, मने प्रश्न रा उत्तर आयगा, सब मने ठा पड़गी, पण मेरे खजाने री मैं जलती लेणी चाहूँ। मैं खजाने री निगहदाश्ती करूँ, किता रुपया जमे और किता आगा पाछा है। रुपया रो नाव लियो और फजूल खां रे पेट में कुरकुरी। अखंडिया पाणी और फजूल खां ऊभो जठी पिंच रूई। क्या है? डर लागो, भय लागो, देखियो रे बादशाह हमें खत्म। खजाना रो नाव लेता ही बा बेटा बगीड़ बाजे। बे खुरा मतलब लार पिंचर हुयोड़ो और खुरा भरीजे। अर बादशाह कियो रे काळजो फाट जाए। नेने काळजा रो है, एक ही हाळो है, तो पछे आपां ने हुरमा फुलका की। अब उण टेम रे मांई बादशाह हंसन देन बोलिए, हुरमा थूं कहती है कि मेरे भाई ने नौकरी में राखो, बहुत होशियार है। ये तो साला पिंचर होण में होशियार है, ये उत्तर में होशियार नहीं है। और इने पाछो थूं थारे घरे ले जा और इनी साफ सफाई करा। और कियो बादशाह आज हूँ इस्तीफो दियो, म्हारूं उत्तर पणो हंज। अब बिने उत्तर देता, बिने पाछो छुट्टी दे दी और बीरबल ने बुलायो। बीरबल ने बुलान देन बोली, रे बीरबल, खजाना में 30,000 रुपया तू थारे खजाना में लिखो है, भाई बा वसूली तने करनी। बीरबल कियो एक 10 मिनट में, घंटा रा फैसला मैं तो मिनटां में करूं। तो वसूली करो और बे रुपया लान म्हारा खजाना पाछा भरणा। बीरबल कियो भर दूं। दो तो मेलो सरकारी पुलिस वाला हाथे, और एक फीतो दे दो मने हाथे, एक पटवारी मेरे हाथे मेल दो। बीरबल सीधो बाजार में जावे, बाणिया रे बास में। आगे खारका चंद, खोपरा चंद, मलूक चंद, हीरालाल, बिड़कमल, मोटी मोटी नौखंडी हवेलियां। अर रिपिया रो पार ही नी, आगे दियोड़ो पाछो पड़े। पड़े है। और बीरबल कियो, कोई गरीब ने मारां कोई नी। ढेंग कनूं 2 रुपया लागे तो ही डर नी है। बीरबल उठे जा परो ले पानो और बो आगो पाछो पाना में लिखणा हरू करिया और बे फीता बीचों बीच लगाया। हेठ जी आन कियो, रे बीरबल, के करे? तो करने काई है भाई, अठूं में आ घंटाघर सीधी रोड। बाणिया कियो, एनन बाकी जणा इतना रुपया लागवाड़ा बीरबल जी, थे यूं मत करो, मारे नक्शा बारूं लायोड़ा अर मकाना रा धूड़ हो जाए, यूं मत करो बीरबल जी, के करिया हाउल वे। ताक के करिया और सही मामला करो। बीरबल देन बोलियो, ये तो मामला सही वे कोनी। बीरबल देन बोलियो, ये नी या करे तो के पछे माई से खाई प्यारी वे। सेठ जी फट 5000 ही चांदी रा रुपया, लो बीरबल जी। बी बळद गाड़ी में 5000 रुपया घात है। दूजोड़ा हेठ जी कने गया 10,000। यूं कर परार तीसरी जगह 50,000 रुपया चांदी आला कर परान बादशाह रा खजाना में नाख दिया। फजूल खां बैठ बैठ देखे। फजूल खां देन बोलियो, भाई जे ओ मामलो आपां करता तो आपणी नौकरी जावती कोई नी। बीरबल ने दिया जावता, अर आपणो काम होतो। जण बाई कियो, भाई ओ काम कामां ज्यारा जामा, करे जिकनी छाजे। और कुथिया रा काम गधिया करिया जको मोरा में लठ बाजिया। जको जिकना काम वे बे करे। और ए बीरबल है अकलवान और बीरबल